हे गाइस, वेलकम टू माय न्यू ब्लॉग। हम मोहित मिश्रा। तो आज हमने के जाए कर समोसा खाए के मन कर रहा तो हम बाइक उठैनी आ चल देनी है समोसा लिया खातिर। आ राती खान के बारिश होइल बा तो रोड पर पानी लाग गइल बा, कीच पाक हो गइल बा। तले हम पहुंच गइनी समोसा वाला दुकान पर। अंदर जाके भैया से कहनी कि 5 गो समोसा आ 1 लीटर वाला ठंडा पैक कर दी। तो भैया पैक करे लगनी है। तले देखो गर्मा गर्म समोसा भाई निकालते रहलन। हम सोचनी कि काहे ना गरम के में से लिया जाओ, काहे ठंडा ली। तो भाई कहलन 5 मिनट रुके के पड़ी। तो 5 मिनट रुक गनी हो तो समोसा छना गइल। भाई 5 को पैक कर दिलन। तले 2 जना होने दावत रहल लो। आ समोसा वाला भैया ठंडा 1 लीटर वाला निकाले लगलन। आ भैया निकाल के दे दिलन। तो हम से भैया लेके समोसा और ठंडा लेके चल देनी है जा हम बाइक पर। अपना धनु पर हम सवार होके निकल गई है घर खातिर। तले देखो तनी कि फ्लोर मिल कटियार के ई केतना दिन से बंद बा। जानते रहलो भाई, एजा से बहुत बहुत दूर अमेरिका अफ्रीका आटा जात रहलो। तले हम पहुंच गए ढाला पर। आ ढाला पर हमरा पार करे के रहलो बाइक। हम बजरंगबली के नाम लेके बाइक के निकाल देनी है। पार करे के बाद से हमनी के निकल गई है जा घर खातिर। तले रास्ता में आवत रहनी है तो देखनी कि एगो ट्रैक्टर पर भेड़ खानी लदाइल बा आदमी।